हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। छियापारा जूना बिलासपुर ले सुशील देवांगन बेलसपुरिया बोलत हंव। हाँ, सुशील देवांगन जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद। नवरात्रि के पूरा आकाशवाणी परिवार ला, आप मन ला, सब कोनो के मैं हर बधाई देवत हंव, स्वीकार करा दादा। हम झोंकत हन आपके बधाई, अउ आपो मन ला कोरी कोरी बधाई हो। धन्यवाद। त सुशील जी, का हाल चाल हे? सब बढ़िया। त बिलासपुर में नवरात्रि तिहार कइसे चलत हे? इहाँ तो बड़ा जोरदार हे वइसे। नौ दुर्गा के अतका जगह पंडाल बने हे कि कुछ कहे नहीं जाए। हाँ। भारी पंडाल बने हे अउ भारी मूर्ति, बड़े बड़े मूर्ति रखाए हवय। अउ राज्य देश सब सुख शांति ले रहे, यही हमन कामना करत हन दादा। अउ आकाशवाणी रायपुर ले प्रसारित कोन कार्यक्रम आप मन ला सबले बने लगथे? मैं अतका दिन के श्रोता हंव, मैं कोन कार्यक्रम का बने कहंव अउ कोन कार्यक्रम का निनासंव, वो हर मोर प्रति अच्छा नहीं रही। हर सब्बे कार्यक्रम का सुनथंव, मन लगा के सुनथंव, अउ इहाँ तक आप जेन गीत प्रस्तुत करथा ना, वो तक का मैं नोट कर लेथंव। त आप मन कतेक बछर ले आकाशवाणी रायपुर सुनत हव? मैं हर तो जब ले प्रसारण शुरू होए, तब ले आकाशवाणी रायपुर ला सुनत हंव। अउ मैं तो बहुत जुन्ना श्रोता हंव, 1966 ले भाग लेवत हंव रेडियो म। आहा। अउ आपके आशीर्वाद से अभी तक मैं हर भाग लेवत हंव दादा। वाह, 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 ये हमर सौभाग्य हे कि आप मन अतेक जुन्ना श्रोता हव अउ आकाशवाणी रायपुर ले जुड़े हव, हमर संग गोठ बात करत हव। अउ मोर उमर हर 70 साल हे, जे पूरा हो जाही, 71 शुरू हो जाही दादा। हाँ, त अब बतावव कि आज के कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? पंचराम मिर्झा अउ साथी के आवाज म हे ना भजन। जस गीत? हाँ, जस गीत जी। त आवव सुने जाए आप मन के पसंद म पंचराम मिर्झा अउ उनकर संगवारी मन के गाए ये गीत। बोलो जगदम्बे मैया की जय। ये दे चल महामाया गंगा स्नान दे बर, हाँ, मोर चले भवानी गंगा स्नान दे बर, हाँ। ये दे चल महामाया गंगा स्नान दे बर, हाँ, मोर चले भवानी गंगा स्नान दे बर, हाँ। ये दे चले महामाया गंगा स्नान दे बर, हाँ, मोर चले भवानी गंगा स्नान दे बर, हाँ। ये दे चले महामाया गंगा स्नान दे बर, हाँ, मोर चले भवानी गंगा स्नान दे बर, हाँ। हरियर हरियर पोलका पहिरे, हरियर पहिरे लुगरा, हरियर हरियर पोलका पहिरे, हरियर पहिरे लुगरा। हरियर हरियर पोलका पहिरे, हरियर पहिरे लुगरा, हरियर हरियर पोलका पहिरे, हरियर पहिरे लुगरा। ये हरियर पहिरे लुगरा भवानी मोर, हरियर पहिरे लुगरा। हरियर हरियर पोलका पहिरे, हरियर पहिरे लुगरा। ये दे हरियर हरियर हाथ के चूड़ी, खन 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 के, हाँ। ये दे चल महामाया गंगा स्नान दे बर, हाँ, मोर चले भवानी गंगा स्नान दे बर, हाँ। कारी कारी भौं दिखे तोर, कारी काजर अंजाए, कारी कारी भौं दिखे तोर, कारी काजर अंजाए। कारी कारी भौं दिखे तोर, कारी काजर अंजाए, कारी कारी भौं दिखे तोर, कारी काजर अंजाए। ये दे कारी काजर अंजाए भवानी मोर, कारी काजर अंजाए। कारी कारी जय हो मैया। कारी काजर अंजाए। ये दे कनिहा ले तोर कारी कारी चुंदी छरियाए, हाँ। ये दे चल महामाया गंगा स्नान दे बर, हाँ, मोर चले भवानी गंगा स्नान दे बर, हाँ। लाली एड़ी के माहुर, लाली माथ के टिगली चमके, लाली एड़ी के माहुर, लाली माथ के टिगली चमके। लाली एड़ी के माहुर, लाली माथ के टिकली चमके, लाली एड़ी के माहुर, लाली माथ के टिकली चमके। ये दे माथ के टिकली चमके ओ दाई, माथ के टिकली चमके। लाली एड़ी के माहुर, लाली माथ के टिकली चमके। ये दे मांग मा ओ तोर लाली, लाली सेंदुर भराए, हाँ। ये दे चल महामाया गंगा स्नान दे बर। जय मैया। मोर चले भवानी जय देवी। गंगा स्नान दे बर, हाँ। रूप हा ओ तोर लक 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 चंदा बरोबर दमके। रूप हा ओ तोर लक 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 चंदा बरोबर दमके। रूप हा ओ तोर लक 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 चंदा बरोबर दमके। रूप हा ओ तोर लक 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 चंदा बरोबर दमके। ये दे चंदा बरोबर दमके ओ दाई, चंदा बरोबर दमके। रूप हा ओ तोर लक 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 चंदा बरोबर दमके। ये दे गर के हार हा सूरज बरोबर करे अंजोरी, हाँ। ये दे चल महामाया गंगा स्नान दे बर। जय मैया। मोर चले भवानी जय देवी। गंगा स्नान दे बर, हाँ। ये दे चल महामाया गंगा स्नान दे बर, हाँ। मोर चले भवानी गंगा स्नान दे बर, हाँ। ये दे चल महामाया गंगा स्नान दे बर, हाँ। मोर चले भवानी गंगा स्नान दे बर, हाँ। ये दे चल महामाया गंगा स्नान दे बर, हाँ। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। राम राम भैया। राम राम। मैं नंदनी साहू बोलत हूँ भैया, ग्राम रोहासी, थाना पलारी, जिला बलौदा बाजार। नंदनी साहू जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया। त नंदनी जी, का चलत हे आजकल? ए रीता बनावत हन भैया, सब बढ़िया बढ़िया हवन। अच्छा, कर्नाटक में हवव का? अभी कर्नाटक म हवन। अच्छा। हव, घर जाबो देवारी बर, फेर तिहार ल मान के 15-20 दिन रहिबो, तहन फेर आबो। हाँ, तो अब आप मन ल बने लागत होही कि दिवाली ह लकठावत हे, जल्दी जाए के मौका मिलही अपन गाँव म, हैं? हाँ। कैसे लगत हे? बने लागत भैया, एदे टिकट टिकट कटवा के आइस हवय। हाँ। बहुत खुश हन भैया, अब अब्बड़ दिन म जावत हन त। हाँ, एखर पहली कब गे रहे हो? अब एक बार जाथन साल म। अच्छा, देवारी बर? हाँ। त कतेक दिन रहिथव? गाँव म 15 दिन, 20 दिन रहिथन, तहन इही कोती आ जाथन, इही कोती अब हमला 4 साल हो गे। हाँ, त कैसे लगथे वहाँ? बने लागथे भैया इहाँ। अउ नवरात्रि में वहाँ कुछु करथव? इहाँ काहीच नहीं करे भैया, अब गाँव कोती करथे, उही ल देख। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। सर, मोर नाम जीवनलाल साहू है सर, मैं कबीरधाम जिला के ग्राम हरमो से बोलत हूँ सर। जीवनलाल साहू जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। जी सर। जीवनलाल जी, लगथे आप संग पहली घांव गोठ बात होवत हे? हाँ सर, पहली बार लगे सर, बहुत दिन में सर। अच्छा, तो कब ले प्रयास करत रहे हो? सर, मैं तो बहुत दिन से प्रयास करत हूँ सर। मोर बाबूजी रेडियो रखे रहिस हे, ओखर बाद अब मैं सुनत हूँ सर। कतेक बच्छर ले सुनत हव? अब मैं नानपन के सुनत हूँ सर। तो कोन कोन कार्यक्रम बने लगथे आप मन ला? ऐसे तो मोला सबो कार्यक्रम बने लगथे सर, युवाणी है, हाँ। हेलो, ईमेल वाला है, सब बढ़िया लगथे सर। अच्छा, का करथव आप मन? सर, मेरा किराना दुकान है सर, बस वहीं रेडियो सुनते रहता हूँ। तो नंबर है सर, मोला मिले है योगेश्वर साहू, फुलझर घटारानी से सर। हाँ, हाँ, हाँ। कबीरधाम जिला के लक्ष्मण श्रीवास रोचन से सर। तो कैसे लगत हे आपके फोन लागिस हे, गोठ बात होवत हे त? बढ़िया लगत हे सर, पहली बार लगे हे सर, बहुत दिन में सर। हाँ, हमर कार्यक्रम ले का का फायदा मिलथे आप मन ला? सर, बहुत कुछ जानकारी मिलथे सर, स्वास्थ्य के संबंधी, कृषि के बारे में। त अब बतावव कि आज के कार्यक्रम म पहली घांव आप मन के फोन लागिस हे, कोन गीत सुनना चाहत हव? जस गीत सुना दो सर। त आवव सुने जाए आप मन के पसंद म संपत लाल निषाद अउ उंखर संगवारी मन के गाए ये जस गीत। लहसत आवय महामाया तरसायन वाली, झुमरत आवय महामाया हो माय। लहसत आवय महामाया तरसायन वाली, झुमरत आवय महामाया हो माय। लहसत आवय महामाया तरसायन वाली, झुमरत आवय महामाया हो माय। लहसत आवय महामाया तरसायन वाली, झुमरत आवय महामाया हो माय। माया जी के अंगूरी में चुटकी बिराजे। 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 चुटकी बिराजे हो मैया, चुटकी बिराजे। चुटकी बिराजे हो मैया, चुटकी बिराजे। ये चुटकी में रतन जड़ाए हो माय। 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 चुटकी में रतन जड़ाए, जड़ाए हो मैया, लहसत आवय महामाया हो माय। चुटकी में रतन जड़ाए, जड़ाए हो मैया, लहसत आवय महामाया हो माय। लहसत आवय महामाया तरसायन वाली, झुमरत आवय महामाया हो माय। लहसत आवय महामाया तरसायन वाली, झुमरत आवय महामाया हो माय। माया जी के पुठुआ में पैरी बिराजे। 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 पैरी बिराजे हो मैया, पैरी बिराजे। पैरी बिराजे हो मैया, पैरी बिराजे। हे पैरी में रतन जड़ाए हो माय। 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 पैरी में रतन जड़ाए, जड़ाए हो मैया, लहसत आवय महामाया हो माय। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। चंदन चंद्राकर, खपरी कला। चंदन चंद्राकर जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ भैया, जय राम गा। जय राम गा, का हाल चाल हे? सब बढ़िया हे भैया। खपरी कला में का चलत हे आजकल? का हे, नवरात्रि चलत हे बढ़िया। हाँ, दुर्गा माता रखा हे, वही जस गीत सुनबो कहिके लगाए हन। त कतेक जगह चलत हे कार्यक्रम? अब हमारे यहाँ तो एक ही जगह माढ़थे भैया। त आप मन का करथव नवरात्रि म? अब हमन कपड़ा सिलाई करथन ये तो नवरात्रि म। त अभी तिहार आवत हे तो अब्बड़ काम आए होही। हाँ, काम बहुत आए हे, तो वही काम ल करत हन। त आपे के गांव के आथे कि आसपास के तीर तखार के गांव के तको आथे? दू चार गांव के आथे, भांठा हे, भुरका हे, रेतरा हे, लगरा हे। हाँ। हाँ, सहसपुर, डुमरहा, परांगटापा ऐसे आथे। हम दोनों झन काम करथन अपन बाई संग। अच्छा, ओहू सिलथे? हाँ, ओहू सिलथे, काज बटन करथे। त अब बतावा कि आज के कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? नवल दास के बढ़िया जस गीत सुना देता। त आवा सुने जाए आप मन के पसंद म नवल दास मानिकपुरी अउ उंखर संगवारी मन के गाए ये गीत। अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। ब्रह्मा विष्णु ध्यान लगावैं अउ शिव शंकर भोला मैया। अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। जय जय काली खप्पर वाली, महिमा तोर निराली। महिमा तोर निराली मैया, महिमा तोर निराली। नौ शक्ति 33 कोटि देवता धामी, हार के बइठे तोला मैया। हे मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। एक हाथ मा तिरछुल मैया, दूसर मा खप्पर धारे। दूसर मा खप्पर धारे मैया, दूसर मा खप्पर धारे। मुड़ी के माला नरी मा झूले, माथ मा टुकिया बांधे। माथ मा टुकिया बांधे मैया, माथ मा टुकिया बांधे। हाथ के करधन कनिहा म लटके माँ, हाथ के करधन कनिहा म लटके, सुरता आथे मोला मैया। हे मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। थर थर कांपय देवता धामी, काल घुचय पचघुचहा। काल घुचय पचघुचहा मैया, काल घुचय पचघुचहा। सबके बीच मा तोर महिमा के दर्जा हे अड़बड़ ऊंचहा। दर्जा हे अड़बड़ ऊंचहा मैया, दर्जा हे अड़बड़ ऊंचहा। चारों मुड़ा मा तोर विजय के माँ, चारों मुड़ा मा तोर विजय के बाजय डंका के ढोला मैया। हे मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। ब्रह्मा विष्णु ध्यान लगावैं, अउ शिव शंकर भोला मैया। ये मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। ब्रह्मा विष्णु ध्यान लगावय अउ शिव शंकर भोला मैया, अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। अहो मैया दुर्गा मैं सुमिरौं तोला, अहो मैया काली मैं सुमिरौं तोला। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। नमस्ते भैया, मैं ज्योति रानी गुड़िया साहू बोलत हूँ। कहाँ ले बोलत हव? दैहान बांधा बाजार ले। ज्योति रानी गुड़िया साहू जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। जी भैया। त ज्योति जी, का करथव आप मन? मैं अभी पढ़ाई करत हूँ भैया। अच्छा, कौन क्लास म? 12वीं क्लास में। 12वीं में कौन विषय ले हव? कला विषय, आर्ट। तो आघू पढ़े लिखे के बाद में का करना चाहत हव आप मन? मैं पुलिस बनना चाहत हूँ भैया आगे। अच्छा, पुलिस में आना चाहत हव, काबर आना चाहत हव? देश के सेवा करे बर, जो अत्याचार हे कुछु कहीं, ओकर कुछु न्याय रहा, जो लड़की मन के अधिकार के बारे में कुछ आवाज। हाँ, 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 बहुत अच्छा सुघर विचार हे आप मन के। अउ आप मन ला कहाँ ले प्रेरणा मिलिस हे, कइसे आपके मन में विचार आइस कि पुलिस में मोला जाना हे कहिके? हमर स्कूल में हमर टीचर मन बताथे भैया कि कुछ आगे बढ़ने के लिए मकसद बनाना चाहिए। और मोर फेवरेट मैम गीता मैडम भी हे, वो बहुत ज्ञान देथे हमन ला। हाँ, आपके स्कूल के जेन मैडम हे, उनला हमन प्रणाम करत हन कि अतेक सुघर आप मन ला विचार बताथे अउ आप मन ला प्रेरित करथे आगू बढ़े बर। आपसे गोठ बात करके बड़ नीक लागिस कि आप मन पुलिस सेवा में जाना चाहत हव अउ महिला मन ला न्याय दिलाना चाहत हव, त ओकर बर तैयारी करत हव? हाँ भैया। हाँ, दौड़ औड़ लगात हव? हाँ भैया, सुबह से हमन मतलब 4 बजे जाथन। हाँ। और 7 बजे आ जाथन पढ़ाई करे के। अच्छा, आप मन के अउ कोनो संगवारी घलो हे? हावे, हमर पारा के बहनी मन जाथे साथ में दौड़े बर। अच्छा, ओहू मन पुलिस में जाना चाहथे का? हाँ भैया। अरे वाह, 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 बड़ा अच्छा वातावरण हे आपके स्कूल म त। बने आप संग गोठ बात होइस। अब बतावव कि आज के कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? सरस्वती निषाद अउ द्वारका यादव के जस गीत सुना दे भैया। त आवव सुने जाए आप मन के पसंद म द्वारका यादव अउ सरस्वती निषाद के गाए ये गीत। मैया भुवन में बाग लगाए हो माय, मैया भुवन में बाग लगाए हो माय। मैया भुवन में बाग लगाए हो माय, मैया भुवन में बाग लगाए हो माय। ए हो मैया भुवन में बाग लगाए हो माय, मैया भुवन में बाग लगाए हो माय। ए हो मैया भुवन में बाग लगाए हो माय, मैया भुवन में बाग लगाए हो माय। के ओरी बोए बेला चबेला, के ओरी मोंगरा के झाड़े, के ओरी बोए बेला चबेला, के ओरी मोंगरा के झाड़े। के ओरी बोए बेला चबेला, के ओरी मोंगरा के झाड़े, के ओरी बोए बेला चबेला, के ओरी मोंगरा के झाड़े। के ओरी बोए बेला चबेला, के ओरी मोंगरा के झाड़े, के ओरी बोए बेला चबेला, के ओरी मोंगरा के झाड़े। के ओरी बोए बेला चबेला, के ओरी मोंगरा के झाड़े, के ओरी बोए बेला चबेला, के ओरी मोंगरा के झाड़े। के ओरी बोए राई झुई कुंजन क्यारी, आस पास नरियर के बारी, झोप्फा झोप्फा फरे सुपारी, दाख दरुहन केकती केवरा, नारंगी लगवाए ओ मैया भुवन में बाग लगाए हो माय, मैया भुवन में बाग लगाए हो माय। के ओरी बोए राई झुई कुंजन क्यारी, आस पास नरियर के बारी, झोप्फा झोप्फा फरे सुपारी, दाख दरुहन केकती केवरा, नारंगी लगवाए हो मैया भुवन में बाग लगाए हो माय, मैया भुवन में बाग लगाए हो माय। ए हो मैया।